गांव के पार होथे, पहुंचबो कइसे? वहां का भुतहा नाला पड़थे। काली, आज आखिरी काम, मोर हिरदय के टुकड़ा, जिहां ते कूदबे। माटी माई के शक्ति, धरम के शक्ति। नाला परछाई ला बांध ले। पुरखा पुरखा के जमाना के बात हे। जऊन बेरा आज जइसने बिजली बत्ती अउ मोबाइल टीवी के सुघर उजाला नइ रहिस। कोरबा के घने सीरा डोंगरी जंगल के भीतरी कोना म एक ठन गांव रहिस, खरवाही पारा। आज त ओ गांव के नाम निशान बल्लू नावकौ न दिखथे, पर ओ बखत गांव पूरा जिंदाबाद अउ हरियाली से भरे रहिस। गांव के मनखे मन अपन मेहनत अउ सादगी म मगन रहिन। ओखर बीच म एक झोपड़ी रहिस, जऊन सबले दूर जंगल के छांव म घेराय रहिस। गांव म एक बुढ़िया रहत रहिस, असल नाव ओकर रउतिया रहिस। पर गांव वाले मन ओकर असली नाव नइ बोलती हे। ओकर करिया काम के सेती सब्बो ओला कहती हे टोनही दाई। रउतिया संग रहत रहिस एक काला अंगार जइसने कारी बिल्ली, सब्बो ओहेला कहती हे कारी। गांव म कहवई ये रहिस, जिहां कारी बिल्ली के परछाई परही, ओ घर बर विनाश कत्था लिखे जाही। कारी बिल्ली टोनही दाई के काला साया आय। कारी बिल्ली टोनही दाई के गुप्त दूत रहिस, जेला रउतिया रात के अंधियार म भेजत रहिस। ओ बखत गांव म राधेश्याम के नवा घर बने रहिस। लक्ष्मी के वास होय रहिस। ओला देख के रउतिया के हिरदे म जलन उठे रहिस। रात होथे। चांद आधा खाय जइसने ओकर जुन्ना सियार रद्दा के ऊपर करिया परछाई पसर गे। कुकुर मन अचानक भौंकना बंद कर देथें, जंगल के गोंदा पत्ती तक थर्र-थर्र कांपना बंद कर देथें। ओ बखत टोनही दाई अपनी झोपड़ी के भीतर हंसली म एक जुन्ना हड्डी ला घीसत फुसफुसाथे। आज नवा घर खोज, राधे श्याम के घर। कारी बिल्ली झोपड़ी के दरवाजा ला अपन तेज पंजे ले ढकेलथे, किर्र, किर्र। अंधेरा छाव ले वो बाहर निकलथे। ओकर लाल लाल अंखी महुआ के शराब जइसने आग ले चमकत। कारी बिल्ली राधेश्याम के दुवार म आके बैठ गे। फेर कारी बिल्ली के मन म राधेश्याम के बदला दुखन राम के घर जियादा पसंद आइस। ओ दुखन राम के दुवार म आके बैठ गे। अरे दैया, दुखन, देखव, टोनही दाई के बिल्ली अपन अंखी ला मोला घूरत हे। दरवाजा बंद कर दे सोमती। आवाज मत निकाल। ये बिल्ली आय माने बिपत आय। ओकर अंखी ले डर के लहर उठत हे। बिल्ली बिना हिले-डुले उनला घूरत रहिस। हवा भारी, रात भारी, डर भारी। बिल्ली के मुंह ले सांस के गर्मी तक दुवार ले भीतर आवत रहिस। दूसर दिन सब्बो गांव वाले दुखन राम के घर म जुट गे। सबो के चेहरा म डर छाए रहिस। अइसे का होइस दुखन राम? बिल्ली सच में आए रहिस का? झूठ नइ बोलबे। हाँ कका, मोर आंख ले देखत हंव, ओकर अंखी अगम बम चमकत रहिस, ओकर परछाई घर के भीतरी तक आ गे रहिस। घर कारी जाथे, 3 दिन म वो घर बर्बाद हो जाथे रे। अब हमन सब मारे जाबो। कारी बिल्ली के डेरा डाले के बाद दुखन राम के घर म 3 दिन के महाविनाश शुरू होइस। पहिला दिन दुखन राम के सबले लाड़ प्यार के गाय, जऊन सबले जियादा दूध देवत रहिस, अचानक गिर गे। ओकर देह म कोनो चोट के निशान नइ रहिस, पर वो एको सांस नइ ले पाइस। दूसर दिन आंगना म बिल्ली के खरोच के बहुत बड़े निशान दिखिस, अउ तीता बदबू सड़े मांस जइसने उठे लागिस। ओ रात कोनो अदृश्य हाथ छत ऊपर थप-थप नाचत रहिस। तीसरा दिन दुखन राम खुद बीमार परे। ओकर देह हड्डी सूख गे जइसने होत रहिस। ओ अइसे महसूस करत रहिस, जइसे कोनो अदृश्य चीज ओकर रोज मोर खून चूसत होवय अउ ओकर जवानी ला खावत होवय। कोनो बैगा गुनिया ला बुलावा, रउतिया हमन सब ला मार डारही, ओ मोर घर उजाड़ देही। गांव के सबले बड़े चौपाल म रात के बेरा म सब जुटे। दिया के थोरिक उजाला म सब्बो के कांपत चेहरा दिखत रहिस। अबे सहन नइ होही। टोनही दाई अउ कारी बिल्ली गांव ला धीरे-धीरे खा जाही। इखर सेती सबले बड़े डर हे। ये खोपड़ी में एके उपाय हे, जंगल पार बसे भुलकी ढोल के महाबैगा ला बुलाओ। ओकर डंडा के चोट। ओ बैगा तो तीन गांव के पार होथे, पहुंचबो कइसे? उहां त भूतहा नाला पड़थे। तुमन बोलो, मोर दुखन ला बचा देव, मोर घर बर्बाद होवत हे, कइसे भी करके ओ बैगा ला ले आओ। तीन गांव वाले जोगी काका, हरदीलाल अउ बछन टॉर्च अउ जुन्ना दउरी ले जंगल के सबले खतरनाक रद्दा पार जाथें। रात गजब ढंग से भारी। चारों खूंट चमगादड़ अउ जंगली चील के आवाज आवत। भूतहा नाला के पास जाके उनला तेज गांजा अउ राख के बदबू आवत। झाड़ झंखाड़ के भीतर अचानक शक्तिशाली ढोल के आवाज आवत, ढम, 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 जैसे कउनो परलोक के दरवाजा खुलत होवय। बैगा तीन ठन आग के बीच म ध्यानमग्न बैठाय रहिस। ओकर पूरा शरीर सफेद राख, भभूत ले लागे, रुद्राक्ष अउ गहना गंडा बांधे। ओकर चेहरा म अइसे तेज रहिस कि आंख मिलाना मुश्किल हो जाथे। काबर आए हव? मोर तपस्या ला काबर भंग करे हव? मोला दूब घास के बदबू आवत हे। बैगा, गांव म टोनही दाई आतंक मचा दे हे। ओ अपन आत्मा वाहक कारी बिल्ली ला भेजथे, घर घर बर्बाद होवत। महूं ओ बिल्ली के निशान देख चुके हवं। वो साधारण बिल्ली नइ ए, ए प्रेत के साया। हमर गांव ला बचाओ संत, हमन आपके पांव धरत हन। तो चलो, आज रात, अमावस के रात, टोनही अउ ओकर बिल्ली के अंत होही। रात के तेज गांव म श्मशान जइसने पूरा सन्नाटा छाए रहिस। टोनही दाई अपन झोपड़ी के भीतर अपन जादू के कठपुतली ला हाथ म लेके भयंकर मंत्रत। कारी, आज आखिरी काम, मोर हिरदे के टुकड़ा, जिहां ते कूदबे। करी बिल्ली दुवार ले निकलत ही कांप के रुक जाथे, काबर कि सामने महाबैगा खड़ा हे। बैगा के चारों खूंट लाल, तीखा धुआं घेराए रहिस। रउतिया, तैं प्रकृति के नियम तोड़े हस, अइसने काला करतूत आज खतम होही। त ये मंगला कोन रोकही? मोर अमर शक्ति, मोर बिल्ली। करी बिल्ली हवा ले कूद के चील जइसने बैगा के गला पहुंचे के कोशिश करथे, पर बैगा जमीन म लाल सिंदूर अउ माटी छिड़कथे। माटी माय के शक्ति, धरम के शक्ति। काला परछाई ला बांध ले। माटी लाल अंगार जइसने चमकथे, अउ बिल्ली बीच हवा म ही कड़ा होके गिर जाथे। वो जमीन म फड़फड़ावत, आग जइसने चीखत रहिस, पर उठ नइ पावत। मोरे कारी बिल्ली ला कउनो नइ रोक सकत। ये मोर आत्मा हे। तोहर आत्मा, तोहर विनाश। एक जोरदार ढोल के आवाज से पूरा गांव थर्रा उठथे और कारी बिल्ली जमीन म पड़के एक सेकंड म राख बनके बिखर जाथे। रउतिया टोनही गुस्से अउ दुहक ले चीखत कांपत। मोला कउनो मरा नइ सकय। मैं अमर हवं, मैं अभिशप्त हवं। रउतिया चीख-चीख कर धीरे-धीरे राख जइसने गिर जाथे। ओकर शरीर काला धुआं बनके जंगल के अंधियार म मिट जाथे। अब डर नहीं बेटी, टोनही अउ ओकर कारी बिल्ली दुनों के अंत होगे। काला अंधियार।